ए ए ए पापा मिठाई दुखवा दे रे सपेटावा पापा सांझे गल बाटे तुमको करे तोरे के मारम तोरे काम तो मारे करम जल तो ना ये बोइनी जब बैठ के तुम बात करे बाड़ी का हो गइल भूख लागो बा भूख लागल बा हां तो तुम घर द्वार ना खाओ रात नेगी से हमारे मारो तो हमारे पकड़ याद पकड़ अरे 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 को के छोटवा खींचे दस लेका हमारे अच्छा भूख लागल बा खाना ले आई हां खाना खाना देबू हैं हे भगवान जी तो पेट से बिया पेट पूरा घा पर मामा बोले को मामा के भगा दो सुबह संभागो घा भइल बा ये कैसे हो गइल की कइले ऐसे लॉलीपॉप देलो ना एगो लड़का मुगलूज लेके जाता मूत खियाओ तो ना अच्छा वो पेट हो गइल फूल के मुता गइल ओ घर अच्छा ठीक है तू इजे रहो ना हम आवत नहीं लेके ठीक ना मिठाई हां लेके ना मुताला खियाई वाला लिया तनी कुछ दाल भात जा हां लेके आ तनी दाल भात आई तो रख ना देबो ताया के दे देब का मांग लिया बेटावा भाग का रे हमरो लड़की एकदम घुमानता हो गइल बिया जवान होतिया लेकिन दू चार गो लड़किन के संगे निकल के गांव घुमतिया हरामजादी ई ना कि घर में रह के बुद्धि सीखी खाना बनाए सीखी ससुरा जाई ना कुछ ना माई रे हे माई एगो नीचवा न लड़की बैठ के रोवतिया रे आ गुरु नया समाचार लेके हमरा कहे अरे इतना छछन के रोती पेट से बिया रे माई लड़की ये पेट से अरे माई हमहु तो देख के चिहा तो नहीं तो ससुरा वाला छोड़ देले बन सका रे कुंवार लड़की हिया रे कुंवार लड़की पेट से रोवतिया कहां बिया नीचवा बिया किते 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 किने पैया बाहु कैसा लागत है इनमें कुछ मिठाई होले बा और तनी के चीज बा ओई लेके बा के ओकरे पकड़ ले बा दा का मुदैया और इतना रखले बानी ए बुचियो तार घर कहां हटे हम ना जाए आगरा करे हम ना जाए हे जावा अरे ई तो पागल लागत यार ये बाबू ओहे त हमरा बुझात नहीं बच्चा जैसन कहां है तार ना घर हो होनी अरे बाप रे आगे नाव नावा खेलाओ ना नहीं तो चप्पल दू गोड़ के ले ले बाड़ू मार हो पीने नी ई बिया पागल एकरा के पागल देख के कोनो फायदा उठा ले चॉकलेट मिठाई दे के चल हो हम घर चलबू हां ओते दाल भात सब कुछ मिल खाई ना सुघर बिया रे लइकिया आ पेट से हो गल बेड़ू तारा पता नहीं खे घाव पता नहीं पड़ला जे मांगता ईटा पथत रही ना तो ईटा घोट ले रही माई को ले या खोटला से थोड़ी होई ई नय में बच्चा बाटे चलत होई हितर हितर हाथ क के चला करी माई चला कोनो हमार बेटी नहीं त इज्जत तबार रे कर ठा के घर ले चलिए चला घर चला तक दाल भात खियाई चला ता आबो ना तो मारबो करम के आवता बतावा घर दुआर छोड़ के केन कहाँ गोइल बाइसन आए ऐसा ही कुछ छोड़ दे वैसा मैं यही पर कौवा चिड़ैया के आ गया सा जैसे कहे के नु वैसे घर में रही ह ठीक बा कनियो घूमी ह जन आय ननतीन दवा के धरब रानी तोह के पजरिया ननतीन दवा के धरब रानी तोह के पजरिया ई क्या रे हमर ससुर हवा ना ससुर के सामने तू ना तोरे कनिया तू माय कनिया है दादी हम बचिया कनिया खेलनी छिना ना बोले के गाली गलौज ना करे के चाहिए छिना तो वो हमके मिठाई तो खाए दो ई का बोलत रे बाबूजी ई बिया का खाना चाहिए हमके को के छोड़ देले बन सब कोनो रास्ता में हमके खाना चाहिए ना दाल भात लेके तारा के ना उधर लावा दाल भात लावा हां लेके अपनी खा लिया ना भर पेट बचिया खिया तनी खिया धोको लेके रे धोको लेके खाए का दानी भइल बालू आय दूसरा का अला हरे इज्जत ना हमला बोल चमचा पण मानन का रे अरे देख तो गला बोलबू त मारो बाबे प्याज बकोच देना बोल बो दुगाता भाई दुगाता रे तू ना कहाँ गोइल तनी के देख के आ रे बना जाता रे ओए
तोर गरियाला चुमा लगाइबे फेरोला बतावा जे कर बेटी होई खोजते ना होई हो बेचारी कितना कस के भूखाइल बिया खिया दी हो ए माई चलो पर दर्द कबर गेली माई लगा हो खेला तोर ठातिया उ तो अबे त भूखाइ रहल के रे बुचिया मार रोतिया आय करती रे ओइ माई हो दादा देवर हो दाबो न मोर करिया देवर हो दाबो न मोर करिया अचोरी जवनिया में बारे न सैया देवर हो देवर हो देवर हो दाबो न मोर करिया देवर हो दाबो न दे ना दे लइका हो गइल ओइ को हो गइले माई ए बुचिया तू होखे करे तुम 4 दिन बेहोश रही हॉस्पिटल में बसवारी में से गए उठी ना तो माँ बाप पता के भगवान की कृपा बरे माई में तो की कैसे ए बचिया अबे त पेट में रहला बे हाथ में तहरा बाटे कहाँ तार पेट में बा हो तोहरा पेट में ना हो तोरे पेट में रहल हो छिना रह जा सुतल बा यूं सुतो बा दोनों आदमी जाके खेलत रह जा कितना सुघर मैं बा हो देखा ई लड़का तोहरे हम छीनत नहीं खी लेकिन कांच कुमार बाड़ू के पूछी त मत कहियो आई बगा के ए, ले जाई बसवारी में से खोदम कुर्तवा कुदा पिया दे मत कहियो कि हमार बच्चा क दी हो कि पहले हई चाहे हमारा क दी हमार लड़का हो तो हां कैसे सो के भागत हो रो तरला भता छिना एकदम 2 मिनट बारू हो रारो छिना के जाना रहो खेदा बजा कराम बारू एते छुदा चलो दाते खाना ना के ए साफा पागल भी खाना रे घरे लिया चलो में जना रहो पागल ना तू महा पागल होलू अबे तू बच्चा पैदा कइलू अपना बच्चा के भुला गइलू हैं तोहरे हटे बस मारे लागा हम अपन घर जा एक बुचिया सुना बुचिया तू भर पेट खा ये जे रह आंटी मत कर भूख नहीं गिरा को खाना कर ले भाई बियाह गोल तो भूख खत्म हो गई भूख लाग नहीं खे खाए बाप घर खाना खाए देखो चलो खाना खिया जाक नाद में सुतम ना नाद में सुतम हो ओए ओए फू दादा मारे बापे बिया जाबू हम अपन घर जा अरे लइकावा लेके ये अरे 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 जाय दे बुचिया भगवान हमार कोखी में कही बेटी तोरे के देन आज तक में एगो औलाद खोजते रहो ना मिलल किन भगवान जी असही लिखले हो कि हमरा के पहले ई त देखला लइका की लइकी बहिन आइल बिया कि भाई हमनी के आइल बा लइका रे का कह देव के केना ता शरम से किन ले होई जा ठीक रे भाई हम से के फोन करिन जा